स्वागत बा एह वीडियो में जवना में हमनी के अति लघुत्तरीय प्रश्न के पढ़ल जाई। पहिले हमनी के एकर सारांश आ वस्तुनिष्ठ यानी ऑब्जेक्टिव प्रश्न कर लेले बानी जा। तो चली जा ए वीडियो के शुरू करी जा। पहला क्वेश्चन बा, कबीर दास अपना साहेब के घर अगमपुर में बतौले बानी काहे। ठीक, तो एकर उत्तर बा कबीर दास अपना साहेब के घर अगमपुर में बतौले बानी। ठीक, काहे से कि वहाँ के अगमपुर में कोनो गम ना होखेला। हमनी के पहले पद में पढ़ले बानी जा कि कबीर साहब कहत बानी के कबीर जी कहतनी के हमार साहेब बसेले ओइजा जहाँ गम न हमार, यानी अगमपुर में बसेले जहाँ गम न हमार। ये बात शुरू में कहले बानी, तो एकर कारण ये हो गई। चली दूसरा प्रश्न बा कि कबीर दास प्रीतम से हृदय में बसे के कहत बानी काहे। ठीक, तो कबीर दास अपना प्रीतम से हृदय में बसे के कहत बानी काहे से कि यहाँ के प्रीतम अगमपुर में बसेले। कबीर जी जानत बानी कि असली हीरा इहे प्रीतम हवे। ठीक बा, तो इहे बात बाटे। चली आगे बा, पाप पुण्य के दुई बनिया हो हीरा रतन बिकाए के का अर्थ बा। तो प्रस्तुत पंक्ति के माध्यम से कबीर बतावत बानी कि पाप कइला से धरती पर पत्थर के बनल हीरा मिलेला। असली हीरा जब शरीर दरदरा जाला अगमपुर में मिलेला। ठीक, यानी शरीर जब साथ ना देवेला यानी मर जाला आदमी, जब जाला हुई जा आत्मा के लेके जाला शरीर के दूत, तो ओइजा मिलेला। जमुना के पावे खातिर पुण्य करे के पड़ेला। ठीक बा, तो ओकरा के पावे खातिर हमनी के पुण्य करे के पड़ेला। इहे दुई तरीका बा हीरा प्राप्त करे के, लेकिन ई लोग के ऊपर बा कि ओकरा कौन हीरा चाही। ठीक बा, कि धरती पर के हीरा चाही जौन कंकड़ पत्थर के बा, कि असली हीरा चाही जौन अगमपुर में बा। ठीक, आगे बा चलो। चौथा नंबर बा, ईश्वर के सने सुनावे वाला केहू नइखे। एकर का ओजे कबीर दास बतावत बानी। ओजे मने होखेला कि केनो बात पर गौर कइले बानी, केवना बात पर प्रकाश डाले बानी, चाहे जौन ऐसन बात जौन मन में उत्साह जगावता। ठीक, तो उ भइल। तो ईश्वर के सने सुनावे वाला केहू नइखे। एकर इहे ओजे बतावत बानी कि जे अगमपुर में जाला उ वापस ना लौट के आवेला। हमनी के पढ़लही बनी जा। ठीक, यही से वहाँ के बात के केहू बतावे वाला नइखे, यानी जे चल जाला अगमपुर में तो ओइजा के बात फिर केहू बतावे वाला नइखे, काहे से कि उ वापस ना लौट के आवेला ओइजा से। तो यह बात ए पद में बतावल गइल बा। ठीक, जाई उतरले ओही देशवा हो जहाँ केहू ना हमार। ऐसन कबीर दास जी काहे कहले बानी, तो आई एकरो के जान लियल जाओ काहे ऐसन कहले बानी। तो कहले बानी कि जे मरला के बाद अगमपुर में जाला उहाँ केहू के संबंधी ना होखेला, यानी आपन पराया या केहू ना होला। काहे से कि ओइजवा केहू आपन हक दूसरा के ना देला। उहाँ पाप के बदले दंड आ पुण्य के बदले हीरा मिलेला। इहे बतिया के कबीर दास बतौले बानी। ठीक, तो एकर आंसर ई हो गई। 6वां नंबर क्वेश्चन बा के 8 कुआं 9 बावली हो 16 पनिहार भरले गइलवा ढरक गइले हो धनी ठाढ़े पछताए। एकर का अर्थ बा। तो एकर अर्थ बा कि प्रस्तुत पंक्ति के निम्न अर्थ बा। ठीक, तो 8 कुआं के तात्पर्य वहाँ के 8 दिशा बतौले बानी। ठीक, 9 बावड़ी के 9 खंड और 16 पानी भरे वाला जवना में 5 ज्ञानेंद्री 5 कामेंद्री 1 मन और 5 प्राण शामिल बाटे। ये बात का हम पहले ही समझा दिले बानी कि 5 ज्ञानेंद्री 5 कर्मेंद्री और 9 खंड का हर हुए। ये बात हम बता दिले बानी पहले ही वीडियो में, तो ओकरा के ना देखल हो हम तो जाके देख ले हम। ठीक, 1 मन और 5 प्राण शामिल बाटे। 5 प्राण का ह। ठीक, तो कुल मिला के 16 गो पानी भरे वाला के कहे के मतलब बा कि पूरा जीवन रस के भोग करे वाला। ये जीवन रस के भोग करे वाला काहे कहल गइल बा, हे 5 ज्ञानेंद्री कर्मेंद्री और 5 प्राण के जब समझ जाइम तो एक से हमने जगह का पता चल जाई। ठीक, अब मरला के बाद आत्मा के रूप में धनी यानी औरत हमने कहनी जा धनिया, तो यानी औरत के कहनी जा, तो आत्मा रूपी धनिया पछतात बड़ी की आ सोचत बड़ी की का कल जाओ, यानी काहे से कि जब शरीर दरदरा जाला यानी आदमी मर जाला तो ओकर अब केहू ना रहेला। अब बाद में अब वो कुछो सोची कि जा हमारा जीव जब तक जियत रहनी तब तक कुछ कैनी ना, अब पछतैला में दम नहीं। लेकिन अब का कल जाओ, अब कुछ कर ना सकेला,
यही से पहले ही संभल जाए के चाहिए। जौन भी करे के बा पहले ही कर दी, जौन कि हमन के अगम पुल में जाए के लायक हो जा आ वो हीरा के प्राप्त करे के लायक हो जा। चली 7वां नंबर क्वेश्चन बा, हीरा हेराइल कीचड़े में हीरा आ कीचड़ कबीरदास जी कथी के कहले बनी। तो हीरा के मतलब का भइल, कीचड़ के मतलब का भइल, ई बतावे के बा। तो कबीरदास जी हीरा प्रीतम के कहले बानी जवन अगमपुर में मिलेला, ठीक। आ कीचड़ कहे से यहाँ के ई मतलब बा कि लोग गलत और पाप कर्म करता जवन की कीचड़ से कम नहीं के, यानी लोग जवन बा गलती और पाप करे के फेरा में लागल बा उ कोनो कीचड़ से कम नहीं के। जवन हीरा ओकरा चाही उ हीरा के प्राप्त नहीं के करत, ठीक। कबीरदास जी हीरा के परख के कहवा बांध लेले बानी। तो ये तो आसान क्वेश्चन बा, कबीरदास जी हीरा के परख के अपना जियरा के आचरा में बांध लेले बानी। तो ये कुल रहला लघु उत्तरीय प्रश्न। आ जरूरी बात हम बता दिले बानी पिछला वीडियो में, तो ओकरा के जरूर देख लेम, पाठ शुरू करे से पहले ही हम बता दिले बानी, तो ये बात के जरूर देख लेम। और रउआ के बता दी कि आवे वाला वीडियो में हम लघु उत्तरीय प्रश्न कराएम ए पाठ के, तो जरूर से जरूर सब्सक्राइब कैले रहम ताकि वो वीडियो भी रउआ देख सकीला। टेलीग्राम के नइखी ज्वाइन कैले तो कर ली, कैसे कि ओइजे सब नोट्स आ एकर किताब मिली, तो एकदम जरूर से जरूर जाके ओइजा ज्वाइन कर लेवे के बा। धन्यवाद।